छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश के अध्यक्षता म 30 नवंबर के आयोजित होही तीन विकास प्राधिकरण के बैठक। करे जाही समीक्षा, संबंधित अधिकारी होही शामिल। नगरीय निकाय म महापौर अध्यक्ष के अप्रत्यक्ष चुनाव म लगिस सदन के मुहर, विपक्ष के विरोध के बीच पारित होइस विधेयक। सदन म रेणु जोगी उठाइस नियमितीकरण अउ संविलियन के मुद्दा, अनोखा अंदाज म पूछिस, "क्या हुआ तेरा वादा?" नगरीय निकाय चुनाव बर कांग्रेस प्रदेश चुनाव समिति के करिस घोषणा। मुख्यमंत्री भूपेश बघेल, पीसीसी चीफ मोहन मरकाम सहित 35 लोगन ल सूची म करे गए हे शामिल। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के समय ले पहिली हो सकथे सत्रावसान। नगरीय निकाय चुनाव म नेता मन के व्यस्तता ल लेके लिए जा सकत हे फैसला। बता दन कि 25 नवंबर ले 6 दिसंबर तक शीतकालीन सत्र आहूत करे गए रहिस। गरियाबंद म फर्जी नक्सली बनके पंचायत प्रतिनिधि मन ले लाखों के लूट अउ फिरौती के वसूली करइया गिरोह ल पकड़े म पुलिस पाए हे सफलता। गिरोह के सरगना हे पूर्व नक्सली, गिरोह बना के देत रहिस वारदात ल अंजाम। झारखंड विधानसभा चुनाव बर मतदान दल ल लेके निकले हेलीकॉप्टर भटक के पहुंचिस प्रतापपुर। हेलीकॉप्टर म 18 मतदान दल रहिस रवाना। सूचना के बाद फेर आइस हेलीकॉप्टर, लेके गइस वापिस। रायगढ़ ले मुंबई के बीच रेलगाड़ी मन म भारी भीड़ ल देखत हुए यात्री सुविधा बर रेलवे चलाए वाला हे दू नवा ट्रेन। रायगढ़ बडनेरा अउ अंबिकापुर बडनेरा के बीच स्पेशल ट्रेन लगाही एक-एक फेरा। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस म बिलासपुर म जारी होइस छत्तीसगढ़ी म लिखाए सरकारी चिट्ठी। श्रमायुक्त के जारी करे गए चिट्ठी म सरपंच ल संबोधित करत हुए दिए गए हे कई योजना के जानकारी। बीजेपी के अहम बैठक म भाजपा ह कुशाभाऊ ठाकरे परिसर म प्रदेश प्रभारी अनिल जैन प्रदेश स्तरीय करी बैठक। ए बैठक म पूर्व सीएम रमन सिंह, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सहित पार्टी के तमाम अधिकारी होही शामिल। प्रदेश म निकाय चुनाव के तारीख के कर दिए गए हे ऐलान। 21 दिसंबर के निकाय चुनाव बर होना हे मतदान। कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर एस भारतीदासन ह सब्बो अधिकारी अउ कर्मचारी मन के अवकाश कर दिए हे रद्द। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के जवान मन ला मिले हे बड़का कामयाबी। जवान मन एक महिला नक्सली सहित तीन नक्सली ला कर लिए हे गिरफ्तार। दंतेवाड़ा एसपी अभिषेक पल्लव हा प्रेस नोट जारी कर गिरफ्तारी के करे हे पुष्टि। बिलासपुर शहर म एक इंजीनियरिंग स्टूडेंट ऊपर फायरिंग के आए हे खबर। रतिहा शहर के सिविल लाइन इलाका म होए हे घटना। बताए जात हे कि दू नकाबपोश बाइक सवार युवक मन चला दिन गोली। हाईकोर्ट ह पंचायत के परिसीमन ल लेके राज्य शासन के खिलाफ दायर याचिका ल स्वीकार करत हुए राज्य शासन के अधिसूचना ल कर दे हे निरस्त। संग ही चुनाव कराए के बारे म निर्देश दे हे कि अगर चुनाव कराना हे त जुन्ना अधिसूचना ले ही कराएं। सिम्स के सेंट्रल लैब के आघू पैनल बॉक्स म शॉर्ट सर्किट के कारण लगिस आगी। केबल जरे ले लेबर ओटी म भर गे धुआं, जेकर ले प्रसूता मन के दम घुटे लगिस। सब्बो झन अंधियार म भागिन एती ओती। आनन फानन म दूसर वार्ड म करे गइस शिफ्ट। दंतेवाड़ा म हत्या के आरोपी पुलिस ल चकमा देके कोर्ट ले होइस फरार, तलाश म जुटिस पुलिस। मुख्यमंत्री भूपेश ह प्याज के बढ़त कीमत म लगाम लगाए बर पीएम मोदी ल पत्र लिख के दिए हे सुझाव। संगे संग छत्तीसगढ़ म पताल उत्पादक किसान मन ल उचित मूल्य दिलाए बर प्रोसेसिंग यूनिट लगाए वाले उद्यमी मन ल भारत सरकार कति ले रियायत प्रदान करे बर करे हे अनुरोध। बीजेपी प्रदेश प्रभारी अनिल जैन के ऐलान, भूपेश सरकार के खिलाफ तब तक करबो आंदोलन, जब तक 2500 रुपया म नइ बिसावय धान। कोरबा के कोतवाली थाना अंतर्गत मानिकपुर चौकी क्षेत्र म दू युवती के अपहरण के मामला आहे आघू। घटना देर रात के हे, जिहां एक युवती कोनो तरह अपहरणकर्ता मन के चंगुल ले भागे म सफल हो गई। उहें दूसर युवती ला चार मोटरसाइकिल सवार युवक अपहरण करके हो गइन फरार। धमतरी म नगरीय निकाय चुनाव ला दृष्टिगत रखत हुए कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी रजत बंसल द्वारा शराब निरीक्षण दल के करे गए हे गठन। जिला आबकारी अधिकारी ला बनाए गए हे नोडल अधिकारी। चुनाव के दौरान शराब के उपयोग म रखे जाही पैना नजर। प्रदेश के स्कूल शिक्षा मंत्री के जिला होय के बाद भी जिला म शिक्षा व्यवस्था हवय बदहाल। प्रेमनगर विकासखंड के एक प्राथमिक शाला अउ माध्यमिक शाला स्कूल म एक शिक्षक के भरोसा पूरा स्कूल के करे जावत हे संचालन। जांजगीर चांपा के अकलतरा स्टेशन म बिहनिया कन लिंक एक्सप्रेस ट्रेन म डेली अप डाउन करइया यात्री मन करा टीटी के होइस विवाद। डेली सफर करइया यात्री मन ला टीटी रिजर्वेशन बोगी ले सामान्य बोगी म जाए बर कहिस, जेकर ले यात्री मन नाराज हो गिस अउ एकजुट होके ट्रेन के आगू हंगामा करे लगिन, जेकर ले ट्रेन ला ट्रैक म कुछ देर बर खड़े करे ल पड़िस। रेलवे के आला अधिकारी मन के दखल ले मामला ला शांत करके ट्रेन फेर ले रवाना होइस। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।